गोपाल कृष्ण भगवान की जय। बोल रे गोपीचंद महाराज की जय। आणो लागे। संत कच, जन्म तेचे मूळ पाहावे शोधून, दुःखाशी कारण जन्म घ्यावा। पछ वरे करता आज जो कार्यक्रम छ, आज गेंदाबाई वंशी चव्हाण ने देवयज्ञ वेगी 8/1/2024 आणि वरून ते बी कार्यक्रम छ 20/1/24 ना। आज 12 दन वेगे, सवार 13 दन छ, माऊली केमेलो छ। संतांच्या संगती मनोमार्ग गती, आपल्याला श्रीपती येणे पंथे। भगवान दीन दयाळू छ, कर्मेरो लेख छ आणि याडीनी सवार 13 दन वेदाव छ, बरोबर? हा, पछ ओरे करता भगवानेन मेहरबानी सेवालाल महाराजेन करेर छ। बापू, एक हमारे एक आत्मा आई छ। ये जागा आची तारीख टका। दुबारे जन्म मळा। हा, पछ आपण केदीने कर्म मनक्यान छोडेनी, कर्म सारी वात करच, पण कर्म छोडी। हा, पछ आपणेन दिकळ्या दन डुब्यावाळा छ आणि जन्म मनक्या मरेच वाळो छ। इथे शेमाईच। पण हमार मंडळेर परिचय छ। म बोलवाळो लक्ष्मण महाराज पोपळ शिवणी, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा। आणि हमार मंडळ छ पोपळ शिवणी या ते मंडळ छ, समाधान आडे, ज्ञानेश्वर पवार, अमर विठ्ठल भाऊ चव्हाण रेवाळ हनुमतखेड आणि कडबा राठोड रेवाळे झोटुंगा, अंकुश राठोड रेवाळे शिवणी। आणि हमार परिचय म्हणजे हमार समधी, कारण हमार पक्का बयान हा भाई भाई छा, हमारे गर्वच लोक हम शिवणीन रेगे करतानी हमने ना आते लग तमारो ते लग हमने संदेश पूछो करतानी हम आते कार्यक्रम आवगे। एती माऊली कच, नाशिवंत देह जाणार सकाळ। पछे सावधान रे करता, ई जीवन छ, पण ई क्षणभंगुर छ। धूड मटीरो पुतळा मटीम जायवाळो छ, एकदम काळ खायच वाळो। बरोबर छ? पण एने केमेले छ, मंगल तो दिखरा गणेशा, मंगल तो दिखरा, हा, मंगल तो दिखरा। वा, वा। जागा तोडी छ। करतानी ओरे करता आपणे याडीन एक आशीर्वाद देर छ। आपण आये छा। पछ भगवान सेवालाल महाराज के दिने, भगवान की सारी तार हाते खेळ छ, तारेच खेळ छ, तारेच खेळ। बोल, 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 सेवालाल। ए, बोल, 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 सेवालाल। जसो सेवालाल महाराज अवतार लीधो, जसो याडीर पेट, मांगीलाल बंशी चव्हाण, कल्याण बंशी चव्हाण, रूपचंद बंशी चव्हाण, कृष्ण बंशी चव्हाण, लक्ष्मण बंशी चव्हाण। अतरा पाच बेटा अवतार याडीर पेट लीधे। जसो सेवालाल महाराज अवतारी बणो, धरणीर पेट जन्म लीधो। पछ ओरे करता भीमा नायक तप कीधो आणि याडी धर्म जप कीधी। आणि सेवालाल महाराजेर जगेर माई नाम छ। पछ नाम करे करता यासोज वोसे बेट बेटा सारी वात सोय कीधे करता येनुर नाम छ। सारी दखार जको छ। पण पुनसी वात काई ये जाव छ कि मनख्या घरेम रछ, बीमार पड जाव छ, न बीमार पडत छ, एर कारण रछ। पण संत केमेले छ, क्षणोक्षणी हाच करा विचार, तरावेची पार भवसिंधू। पछ विचार कर्या तो तरण जाया, तरण। बोल, बोल, बोल। सूरी राजा केला, अरे सारी भगवान, म हारगो छू मार भगवान। हा, सेना हाकारो पण मार नाव परली पार जारी कोनी छ। करतानी तोन हाक मारू छू। सेवालाल महाराज पासा गाय माई बेठो वेरो छ, पण पोतेती सूरी राजा हाक मारो, जात परली पार लगा दिलो, परली पार। मांगीलाल बंशी चव्हाण, डोकरी बेटा येनेरे सामुती 101 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। पण याडी बापेर कसो वे जाव छ? डोकरी पडगी घरेर माई बीमार। अब रच, अब परती करी तू आता रच। पण बोडी सही नी वेनी, कुणसी वात। बोडी के लागनी है। आपण याडी बोडी सारी घरेर माई के लाग वरती परती फरती हिंडच, काय करती हिंडच। पई पामण आयर के लाग आपणे लाज तुटरी छ। पण तू एक काम कर नी, आता बिडकिनेर बाजार छ, वोत जो, अन मोठो सो ओरडा लिया केला। पेला कशेन लेजो केला, जसो कृष्ण भगवान वसुदेव लेगो तो कृष्ण भगवान है ना, वसो लेजो करतानी, आणि येन केला लेजान पाणी फेक्या। हया वेरेच, कोण थोड्या पाटे माई। पण ठीक छ केला, पण येन काई करे न, बस वाट सांभळे कोनी। के आपणेन केलाग छ, याडी आपणेन जन्म दिनी छ, बाप आपणेन दुनिया दखाडो छ, पण ई वात सांभळे नी, सांभळो कोनी, लियायो, रंगान गिंगान सारी मेल मेलो, पण पोतो हुशार, पोतो वात सांभळी। केला बा, काई करू छी वरडान? अरे, बेसने केला काय करतो काई मालम छे। तार सारू खाऊ ला तो दादी केला परत मांगलच। पछ वोरपेक्षा केला काई करो छी, येन ले जान केला कयाम के केव छी। पछ वलडावी, पण तू एक काम कर केला, वो तो माथो चलाय। बा, फेक्या डोकरीन काई हरकत छे, पण वलडा होटो लिया। तो वलडा केला ध्यान करन लिया। केला कशे ना? अरे, ई वलडा केला तू काई वसो गो, चल तू ये वलडा न फेकू तो मन कर केला। जना जागेर जागे बाकी उघडस। जतेर भणी वतच भणू लागत। हा, पछ वरे करता कच। बोल, छबुलाल पुनीराम चव्हाण येने सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। शांतीलाल चव्हाण येने सामती 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। करण माऊली कचा, अरे भगवान, तेरे माई अतरी ताकद छ की मनक्यान पार लंगान ले जाव। ई शक्ती ओरे माई छ करताणी माऊली ऊच केमलो छ। अब दनियाम जर देख्या आपण, तर दनियाम देखावा छे। कारण कसो, एकोरा मनख्या निकळगो, आत्मा निकळगी, ई आत्मा नवतून करू भगवाने चालू छ। पण नाशिवंत देह जाणार सकाळ, आयुष्य खातो काळ सावधान। ई नाशिवंत खायवाळ छ, नाश पायवाळ वस्तू छ, एन ज्यादा दन रखाडे नी, आत्मा निकळ निकळ चल जाव। पछ असो काम कीदे जगेर माई, जे नाम वछ, अन 13 दन कार्यक्रम चालछ। ओ नामेन किंमत छ, हा, जगेन किंमत छे। हा, पछ घर दार छोड चलेगी मायारिया, नगर सून करागी। घर दार छोड चलेगी मायारिया, नगर सून करागी। घर दार छोड चलेगी मायारिया, नगर सून करागी। आवडा परिवार, पाच बेटार परिवार, बेटी छ, दी छ के तीन छ काय को? बेटीर परिवार, पाच बेटार परिवार, ई तांडेर आवडा परिवार, तीन बेटी छ, पाच बेटा छ, आवडा परिवार म्हणून तांडो पूर्ण छ। बरोबर छ? पछ आंगळे शोभा उनूर रस। आंगळेमा बेटी रछ, अन आपण कामेन जर चलगे, या बाल बच्चा, एन दोपेर आशाले पाणी दे द, बाटी दे द, ध्यान रे द, घरे सामू रे द, अहम करन कचा छा। प्रत्येक वात वनूर पर जबाबदारी नाकदा छा। पण आपण जबाबदारी माईती निकळगे। हा, पछ आपण दुनिया देखे दखायवाळे छे छा। करोड रुपया खर्च करो, एकलो मनख्यान आत्मा निकळगी। दखाय। कारण भाजीपालो रछ, भाजीपालो हप्ता हप्ता आवछ। मनख्या चलगो तो आई। ई तो बरोबर छे नी। पछ ओरेज करता आपण प्रेम, आप माऊली कछ, प्रेम प्रेम सब कोई जाने, प्रेम ना जाने कोई, एक बार प्रेम जाना तो लाखों जन्म का फल होय। एन प्रेम कछ, एन प्रेमेर वाक्या कछ। हा, पछ माऊली वरे करता कछ। घर दार छोड चलेगी मायारिया। घर दार छोड चलेगी मायारिया। बोली बोली यारी शेटिया भी तो। ध्यान करत प्रभु देखता रहो। अशी प्रकारे ती तुळशी वाता साधन करू आणि आयुष्य पूर्ण नात्या पोत्या, बेटबेटा, पोती, प्रत्येकेर वाया नातरा पूर्ण देखन याडी चली। आपणो वसो, आपणो वसो वतेलग आयुष्य रिह, आणि आपण वतेलग देख्या, ही काही शक्य छे का? कारण आवई थाणूच वसो छ। पछ महाराज ओरे करता कछ, कंठी खोद खोदन काम कीदे, मेहनत कीदे। हा, जन वणू आवेलग ताकद करताय, आवेलग वो आयुष्य तुझे। छेनी? पछ ओरे करताय, वोन धुंडे करतानी, ये आयुष्य माही सारी कमाई वो करन चली। हा, कमाई नामेर कीदी, कमाई सारी वात कर दी, आणि ईच कमाई छ। बाल बच्चा करना एक सारी बात, सेर संसारेर परमार्थ लगा दीनी, सेर सेर जेर मार्गी लगातानी, याडी चली, याडी। मनख्या घणो पिसा खर्च। प्रत्येक मनख्या पिसा खर्च, पण बाई बापनी कन जर पिसा रे दिये, बाई म्हणून करत गोखन मेल दस। आपण 500 रे 500 चुरो कर नाकाचा। पण बाई मालम र की काम कर करन सारी हारगेचा आपण। खेती माई काम कराचा आणि काम करन मनख्या थकाई जावचा। पण आपल्याला काही काम येई। पण वन काही त्याच्या नाही केला। आप तो सारी बात है की, पण मारे केला मनख्यान संगत गुण जर आछो लाग जाय, तर संगत छूट जाय। तू केला 500 रुपया मा आटे माहिती उरान लायचू, ये 500 रुपया केला तारीख अरे इधर। पण ये काही कर केला तू व्यापार कर, व्यापार। आपल्याला काम येई, व्यापार करायचा। आणि बिडकीने राहत। पछ परभातीच व्यापारी कन भिडगो आणि व्यापारी कन ती एंगल भर लिहिलं। पण ये मालम न रह, तर तीळ सकरातचं करता रे। ये ना मालम छे, तीळ सकरातचं जको मालम छे। एंगल भर लिहिलं, वलडा भरो आणि उस डालगा पर पालडा गेला मेल लिहिलं, बाटी बांध मेलो। ये गाव पूरो फरतो इंदा। घ्या बेंगन, घ्या बेंगन, घ्या बेंगन। अब बेंगन घ्या घ्या करतानी कोई लिदे कोनी। आणि बाई घर कर मेली, 500 रुपया देनी छू। आज केला मारो मालक कमीत कमी 1000 ते 1000 रुपया लावचं। दिवशी दिवशी धडकारन धुडकारन मेल मेली। 500 रे माई, 100 रे माई, 10 रे माई, हाय चार पाच किसो पिशवी राच रच। बाई बाप पिशवी राच, आपल्याला एक एकच समजा। रच पचवा माई मेल तू। पण येन घरे माहिती निकळो। आज सारी तांडो फरन कच्छे केला, केला काही येगो। वतार केला डालगा, बाटी खायेन टाइम कोनी मळो। केला बाटी खायेन टाइम कोनी मळो। केला हाव, काय लेगो तो? केला येंग, इच खाऊ। आज तीळ सकरात लाडू खारेच। येंग, तारे येंग कोण देखरो छ? कत काय बोलत ई कळी चाय। हा, आता बस का करेन जमे आळची। या तर लेंगी बोलेन जमे आळची। कारण कसो रच? तर करता एक किंमत करेल मिया। तर ही जागा छ आणि हे जागा आपण कुणशी मनख्या किती बी मर जाव, कोई एंड्रेस पिलच, कोई ऍक्सिडेंट में जावच, कोई टेन्शन चल जाव, पण संतेर मेले मरगत लोक कच काय का मर कर ओर उद्धार हो। हा, पछ ओर उद्धार छ। करतानी चार 13 दन ते कार्यक्रम चालू था, हमार संग कार्यक्रम वच, पण हमार दन एकेच दन वच, दुसरे दन खलास हो जाव। पेले परभाती रे रचने फक्त सांगणा बोलच, पण ई 13 दन केपीन भाग्य लागच। लारे। पछ वन काय कच? कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। हा, ये सात्विक वेगे, येन पुण्याई। याडी पछ ओरे करता कच। घरदार छोड चालली मायाडी। ए घरदार छोड चालली मायाडी। शोभा छ। जेरो घर छ, घरे मनख्या छ, तेरो घरे शोभा छ। न शोभा, एकोला मनख्या जाय शोभा रेनी। पछ एर करता लक्ष्मण बंशी चव्हाण, ई डोकरी बेटा, एनेर सामती 51 रुपया आये, धन्यवाद, धन्यवाद। प्रल्हाद चव्हाण, एनेर सामती 51 रुपया आये, धन्यवाद, धन्यवाद। रूपचंद बंशी चव्हाण, एनेर सामती 51 रुपया आये, धन्यवाद, धन्यवाद। प्रताप महाराज, एनेर सामती 21 रुपया आये, धन्यवाद, धन्यवाद। कारण आपण के दिने की मळो जीवन छ, एरे माईती काई छेई, कोई लेजावाळ छेई, कोई जावाळ छेई। कबीरदास म्हण, अच्छा किसी का करना हो तो।